आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के बने बने होही। त संगवारी हो, आज हमर मैया जी ला नौवां दिन हो गे हवे, अउ नौवां रूप के पूजा आरती संपन्न हो गे हवे। बशर्त अभी प्रसाद वितरण होय ला बाकी हवे, काबर कि अभी महाराज जी मन शांति करवाए हे अउ पूजा पाठ करावत हे, कुछ बाँचे हवे तेला। अभी श्रद्धा रंग होही मैया जी मन ला, ओखर बाद प्रसाद वितरण होही। त मैया जी के सिद्धिदात्री रूप आप मन के घर परिवार अउ आप मन ला हमेशा खुश रखे। अउ ए गंजी म सात जगह के पानी लाए ला पड़ही। त आप मन के गांव तरफ अइसने सात जगह ले पानी ला रहा कि नहीं ला रहा? हमर महाराज जी मन दे मैया जी ला सतधारा नहावत हे, सतधारा मड़की म अउ सात जगह के पानी म। अब एखर बाद हमर पंडा मन, तीनों जन मन सतधारा नहाही। अउ मैया जी ये दे पूजा आरती करत हे। आसो के साल के अंतिम पूजा आरती होही लगत हे। अब पता नहीं कल समय म आ पाही कि नहीं। सतधारा नहाए के बाद अब महाराज मन मैया जी के आसन डलवावत हवे। महाराज मन दे हमर तीनों पंडा मन ला सतधारा स्नंदवावत हे, नहवावत हवे। फिर एखर बाद हमर दर्शक मन के पारी आही गांव के। त आप मन के गांव तरफ अइसने नवमी के दिन सतधारा नहाथे कि जेन दिन विसर्जन होथे तेने दिन, मतलब ठंडा होथे तेने दिन? हाँ, हाँ। देख। बारी बारी करके सब मन स्नानत हें सतधारा।